सदाशिवं शुद्धमनन्तरूपं सकलनिष्कलमनन्तरूपं निगूढमव्यक्तमनन्तरूपं नमामि देवेशमिदं सदाशिवम्। सदाशिवं नित्यमनन्तरूपं सदात्मतत्त्वं पुरुषं पुराणं निगूढमव्यक्तमनन्तरूपं नमामि देवेशमिदं सदाशिवम्। सदाशिवं नित्यविभुं निराकारं निरञ्जनं निर्गुणमेकमीशं निगूढमव्यक्तमनन्तरूपं नमामि देवेशमिदं सदाशिवम्। सदाशिवं सर्वगतं सुगूढं सदात्मरूपं त्रिगुणातिगम् निगूढमव्यक्तमनन्तरूपं नमामि देवेशमिदं सदाशिवम्। सदाशिवं नित्यशिवं प्रशान्तनिरन्तरं ज्योतिरनन्तमाद्यं निगूढमव्यक्तमनन्तरूपं नमामि देवेशमिदं सदाशिवम्। सदाशिवं सर्वविदं वरिष्ठं सनातनं विश्वसृजं वरिष्ठं निगूढमव्यक्तमनन्तरूपं नमामि देवेशमिदं सदाशिवम्। सदाशिवं सौम्यमनन्तशक्तिं शिवं शिवात्मानमचिन्त्यरूपं निगूढमव्यक्तमनन्तरूपं नमामि देवेशमिदं सदाशिवम्। सदाशिवं शान्तमनन्तरूपं मनोहरं शुद्धमनन्तरूपं निगूढमव्यक्तमनन्तरूपं नमामि देवेशमिदं सदाशिवम्। सदाशिवं शुद्धमनन्तरूपं सकलनिष्कलमनन्तरूपं निगूढमव्यक्तमनन्तरूपं नमामि देवेशमिदं सदाशिवम्। सदाशिवं नित्यमनन्तरूपं सदात्मतत्त्वं पुरुषं पुराणं निगूढमव्यक्तमनन्तरूपं नमामि देवेशमिदं सदाशिवम्। सदाशिवं नित्यमनन्तरूपं सदात्मतत्त्वं पुरुषं पुराणं निगूढमव्यक्तमनन्तरूपं नमामि देवेशमिदं सदाशिवम्। सदाशिवं नित्यविभुं निराकारं निरञ्जनं निर्गुणमेकमीशं निगूढमव्यक्तमनन्तरूपं नमामि देवेशमिदं सदाशिवम्। सदाशिवं सर्वगतं सुगूढं सदात्मरूपं त्रिगुणातिगम् निगूढमव्यक्तमनन्तरूपं नमामि देवेशमिदं सदाशिवम्। सदाशिवं नित्यशिवं प्रशान्तनिरन्तरं ज्योतिरनन्तमाद्यं निगूढमव्यक्तमनन्तरूपं नमामि देवेशमिदं सदाशिवम्। सदाशिवं सर्वविदं वरिष्ठं सनातनं विश्वसृजं वरिष्ठं निगूढमव्यक्तमनन्तरूपं नमामि देवेशमिदं सदाशिवम्। सदाशिवं सौम्यमनन्तशक्तिं शिवं शिवात्मानमचिन्त्यरूपं निगूढमव्यक्तमनन्तरूपं नमामि देवेशमिदं सदाशिवम्। सदाशिवं शान्तमनन्तरूपं मनोहरं
सदाशिवमनन्तरूपं निगूढमव्यक्तमनन्तरूपं नमामि देवेशमिदं सदाशिवं शुद्धमनन्तरूपं सकलनिष्कलमनन्तरूपं निगूढमव्यक्तमनन्तरूपं नमामि देवेशमिदं सदाशिवं नित्यमनन्तरूपं सदात्मतत्त्वं पुरुषं पुराणं निगूढमव्यक्तमनन्तरूपं नमामि देवेशमिदं सदाशिवं नित्यमनन्तरूपं सदात्मतत्त्वं पुरुषं पुराणं निगूढमव्यक्तमनन्तरूपं नमामि देवेशमिदं सदाशिवं नित्यविभुं निराकारं निरञ्जनं निर्गुणमेकमीशं निगूढमव्यक्तमनन्तरूपं नमामि देवेशमिदं सदाशिवं सर्वगतं सुगूढं सदात्मरूपं त्रिगुणातिगं निगूढमव्यक्तमनन्तरूपं नमामि देवेशमिदं सदाशिवं नित्यशिवं प्रशान्तनिरन्तरं ज्योतिरनन्तमाद्यं निगूढमव्यक्तमनन्तरूपं नमामि देवेशमिदं सदाशिवं सर्वविदं वरिष्ठं सनातनं विश्वसृजं वरिष्ठं निगूढमव्यक्तमनन्तरूपं नमामि देवेशमिदं सदाशिवं सौम्यमनन्तशक्तिं शिवं शिवात्मानमचिन्त्यरूपं निगूढमव्यक्तमनन्तरूपं नमामि देवेशमिदं सदाशिवं शान्तमनन्तरूपं मनोहरं शुद्धमनन्तरूपं निगूढमव्यक्तमनन्तरूपं नमामि देवेशमिदं सदाशिवं शुद्धमनन्तरूपं सकलनिष्कलमनन्तरूपं निगूढमव्यक्तमनन्तरूपं नमामि देवेशमिदं सदाशिवं नित्यमनन्तरूपं सदात्मतत्त्वं पुरुषं पुराणं निगूढमव्यक्तमनन्तरूपं नमामि देवेशमिदं सदाशिवं नित्यमनन्तरूपं सदात्मतत्त्वं पुरुषं पुराणं निगूढमव्यक्तमनन्तरूपं नमामि देवेशमिदं सदाशिवं नित्यविभुं निराकारं निरञ्जनं निर्गुणमेकमीशं निगूढमव्यक्तमनन्तरूपं नमामि देवेशमिदं सदाशिवं सर्वगतं सुगूढं सदात्मरूपं त्रिगुणातिगं निगूढमव्यक्तमनन्तरूपं नमामि देवेशमिदं सदाशिवं नित्यशिवं प्रशान्तनिरन्तरं ज्योतिरनन्तमाद्यं निगूढमव्यक्तमनन्तरूपं नमामि देवेशमिदं सदाशिवं सर्वविदं वरिष्ठं सनातनं विश्वसृजं वरिष्ठं
वसिष्ठम् निगूढमव्यक्तमनन्तरूपं नमामि देवेशमिदं सदाशिवम् सदाशिवं सौम्यमनन्तशक्तिं शिवं शिवात्मानमचिन्त्यरूपं निगूढमव्यक्तमनन्तरूपं नमामि देवेशमिदं सदाशिवम् सदाशिवं शान्तमनन्तरूपं मनोहरं शुद्धमनन्तरूपं निगूढमव्यक्तमनन्तरूपं नमामि देवेशमिदं सदाशिवम् सदाशिवं शुद्धमनन्तरूपं सकलनिष्कलमनन्तरूपम् निगूढमव्यक्तमनन्तरूपं नमामि देवेशमिदं सदाशिवम् सदाशिवं नित्यमनन्तरूपं सदात्मतत्त्वं पुरुषं पुराणं निगूढमव्यक्तमनन्तरूपं नमामि देवेशमिदं सदाशिवम् सदाशिवं नित्यमनन्तरूपं सदात्मतत्त्वं पुरुषं पुराणं निगूढमव्यक्तमनन्तरूपं नमामि देवेशमिदं सदाशिवम् सदाशिवं नित्यविभुं निराकारं निरञ्जनं निर्गुणमेकमीशं निगूढमव्यक्तमनन्तरूपं नमामि देवेशमिदं सदाशिवम् सदाशिवं सर्वगतं सुगूढं सदात्मरूपं त्रिगुणातिगम् निगूढमव्यक्तमनन्तरूपं नमामि देवेशमिदं सदाशिवम् सदाशिवं नित्यशिवं प्रशान्तनिरन्तरं ज्योतिरनन्तमाद्यं निगूढमव्यक्तमनन्तरूपं नमामि देवेशमिदं सदाशिवम् सदाशिव